बलबीर ने एक नंबर का काम करया भाई। ए भगवान, यो पड़ा सत्यानाशी। के इसका घरवासा ना रोऊं मैं? आगी के? अरे क्यां तै पड़्या सै? अरे धरती घूमै थी, मैंने सोचा बैठ जाऊं थोड़ी देर। धरती कोनी घूमै, म्हारे दिन घूमै सैं। हाँ, तो इसा सत्यानाशी के पल्लै पड़ी थी मैं तो, फूट गए मेरे तो भाग, मर गए मेरे सत्यानाशी माँ बाप ब्याणिए। नू बता, प्रकाश का छोरा हो रहा सै, जी में आई है। मेरे तो एक नंबर सेवा करी सै अगले नै, नू ले तो सांझ के फेर आ जाइए। हाँ, इसे इसे का तो नाश हो रहा है, औरां का छोरा होवै है, अर म्हारा घर का नाश करें दारू प्या प्या के। खड़ा हो ले अड़ै तै। जी तो इसा करै ईंट मार के खोपरा फोड़ दूं तेरा। अच्छा। अच्छा। ईब तो खोरे मारै है। लोग देखण लाग रहे, खड़े हो ले। ढुका पा मन्नै नू कह थी, मेरा चांद का टुकड़ा है, ईब मेरै ढुका मारै सै। अरे, उठ ले। डट जा, डट जा, डट जा, डट जा। ए माँ। डट जा, दिखा दे, ले, ले। सलवार काढैगा के अड़ै बाजार में? डट जा। हमने चप्पल लगने कर। ये बस दोपहर में सारे लोग सो जां सैं। हाँ, है कि नहीं? सारे देखो तेरा ड्रामा जंगला में के। हाँ, तन्नै ना दिखदा तो के सै? उसने प्रकाशा ने तेरी मिच री सै आँख। प्रकाशा ने कह दी थी, बोले, 50-50 रुपये मान थी। न्यू ना गड ले। मानो सा। जी तो इसा करै, बस खुट्टा कै बांध दूं इसनै। ले भाई, मौज होगी भाई। मैं तो न्यू सोचूं सूं, सारे के छोरे होने चाहिए। हाँ, डट जा, डट जा। जय हो बिजली माता की, पंखा हवा चल रहा ना। तार पकड़ ले ऊपरला। क्या हो? आजा, मैं पकड़ाऊं, यो पकड़ ले। यो, दे यो। डट जा। ना, मरणा कोनी, जीणा सै, जी सा लेणा। मेरा मरणा। हमने के करणा सै दुनिया का, हैं? डट जा, मारेगी के? डट जा। हे भगवान। दो पैग और हो जा ना, पूरे हो जा। कसर रह गई, डट जा। के आए। चल, डट जा। मर जा, मैं भी न्यू कह दूंगी, मर गया पड़ के ना। 3000 का चक्कर में मारेगी है। हाँ। हैं? थोड़ा नू कर ले, पानी दे दे मन्नै थोड़ा। तमन्ना, देख माँ, बाबू का फेर रोला माच रहा कसूता। यो बाबू दारू क्यों ना छोड़ता? यह बात मेरे समझ में ना आती। मन्ने भी समझा लिया, मखा बाबू डट जा, इब तो मान जा। तेरे भाई कै भी इतनी एलर्जी है, के कहूँ पर। और कर्जा इतना ले राख्या है, वो भी क्यूकर क्यूकर देणा ही है। बेबे, एक बात बताऊं, बेवड़ा आदमियां ने कोई कर्जा ना दे, पर नू बेरा है अक इसका छोरा अपना आप देगा, जब दे दे हैं जानबूझ के। सही कह भाभी, और ऊँ भी अपने इतनी कमाई कित सै है, जितनी कमाई आवे सारी घर खर्चा में लिकड़ जावे है। अच्छा, एक बात और, मैं नू कहूँ थी, काल की मेरी शादी की सालगिरह है, देखे कोरे हाथ पड़े हैं, मेहंदी तन्ने भी ना लाणी आवे, तो अपने अड़ोस पड़ोस में कोई हो बुला ल्यां ना। उषा काकी आली बहू सै, उसने एक नंबर की मेहंदी लगाणी आवे है। पहला तो उड़ै गाम में रहा करती, इब वा गाम में आएगी। ठीक सै, तो फिर एक काम करूँ, उससे तो कह दे कि मैं लगवाण जाऊंगी, खामखा बीमार होके पड़ूंगी। पाछली बार का भी तन्ने बेरा है, खाट में ते ना उठी थी इतने दिन, कितने चौराहे लाग गए अपने घर तै बाहर लिकड़ती है, तब वा आ जाएगी। ठीक सै, और ऊँ भी वा तो कम रुपये ले है, घणे रुपये भी ना लेती, काम भी चल जाएगा अपना। फिर ठीक सै, तो कह आ, हूँ तो वाई बात है, सोण की मेहंदी मंडवाऊंगी तो के रपिये दूँ कोनी, किमे तो दूंगी थोड़े बहुत तो, आधे घंटा में मांड देगी दोनों हाथां के। तू इब जा आ, उसने कह आ, इब दोफारी मंडवा लूंगी, सांझ ने फिर काम का टेम हो जा है। दोफारी में वो सुतक स्यावड़ आली बात आ जा सै, तू सांझ ने लगवा लिए भाभी। फिर काम कौन करेगा घर का? काम मैं कर लूंगी। हाँ, वो बाबू तन्ने काम करती देख लेगा, वो दो पैग और फालतू मारेगा, फिर यो बहाना पा जाएगा अक मेरी बेटी काम करे थी, उस दुख में पीऊँ हूँ मैं। बाबू का तो रोज का काम सै। तो के करे, काम भी करने छोड़ दे के, नू बता। चल कोई ना, तो तू जा, कह तो आ, कम तै कम सांझ ने भेज देगी। ठीक सै, मैं कह आऊंगी। ठीक सै। ले साली काटो, दोफार का टेम हो रहा सै। अच्छा। काकी ए, ए काकी। हाँ बेबे, कौन सी सै, आजा। मैं थी, मैं सारे घर में टोह आई, कित्ते भी ना पाई तू। ए, मैं हरया काटूं थी, संध्या टेम होण हो रहा सै, 4 बजण में आ जाएंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, कल मेरी भाभी की शादी की सालगिरह है, तो एक बार भाभी ने भेज देना है, मेरी भाभी के मेहंदी लगा आओगी। ना बेबे, मैं तो मेरी बहुआं ने को भेजूं ना, वो तेरा बाप बेवड़ा सै, उसका के भरोसा सै, के कह दे, मैं कोन भेजूं मेरी बहुआं ने। या कौन सी बात हुई काकी, मैं मानूं मेरा बाबू दारू पीवे है, फेर न्यू किमे किसे ने ना कहा करें, अर हम भी तो रवां उसे घर में। बेबे, थम रहो सो, थारी मजबूरी सै, थमने रहना पड़्या सै, थारा घर सै। जे मैं मेरी बहुआं ने क्यों उस लपचेड़ में घेरूं? तो मेरा बाबू तो बैठक में बैठा रहे है, बस एक बार मेहंदी लगा के आ जाएगी, कल शादी की सालगिरह मान्या कर काकी। बेबे, थमने तो शर्म आवै कोनी, हमने आवै सै शर्म। अर थारे जाओगी, तड़के चार लोग के कहेंगे, न्यू कह देंगे, बेवड़े सै सुसरे पड़े सै, अर बहू देख इनका लिकड़े सर बड़ै सै। मैं कोनी भेजूं बे, बुरा मान चाहे भला मान। या गलती आपकी कोन्या, या गलती मेरे बाबू की है, जो दारू पीवे है, ज्यां तै हमने इतनी सुननी पड़ रही है। कोई बात ना, जब मन्ने लगानी आवर ने, तो क्यां ने किसे के आड़े खाते काकी हम। थोड़ी बहुत सोचा कर बेटी, इसमें बुरा मानण की बात कोनी। तड़के तै भी किते ब्याही जागी, अर तड़के तेरी सासू तने किते नहीं भेजेगी, तो तू कुकर चली जागी? काकी, बुरा ना मानती मैं, मैं बस न्यू कहूँ, मैं छोड़ जाऊंगी, मैं ले जाऊंगी। सांझ ने जाणा, एक बार थोड़ी सी लगा के आ जाएगी, सुण सामण हो जाएगा। मेरे बाबे का भी जी कराया, मैं मेहंदी लगवा लूँ। बेबे, मेरा तो जी मानता कोनी, मैं तो ना भेजूं बेबे, चाहे हाथ जुड़वा ले बेटी, अपने घर आ जा, मैं को भेजूं मेरी बहुआं ने। ठीक सै। हाँ, आ जा सै, नुए को देखे ने, अगर ना किमे लेणा एक ना देणा दो खामखा। भोके जागा सुत्या पड़्या पड़्या भी जिनोर। क्यों के बेटा? माँ, उषा काकी अर कै गई थी, नू कहण के एक बार भाभी ने भेज दे, भाभी के मेहंदी लगाणी है। भुंडी भुंडी सुणा दी बाबू की वजह तै। के बोली? नू कह, तेरा बाबू तो बेवड़ा है, दारू पीवे, के बेरा मेरी बहुआं ने के कह देगा। और नको तेरे बहू सै, म्हारा किसा किमे, हम किसे की। बाबू रुक जा ना, तेरे वजह ते सारे गाम में मुंह दिखाण जोगे कोना हम। प्रकाश का छोरा हो रहा सै, खर्चा कर रहा है, एक महीना में टेंट लगा रखा है। अब चिमटी मान लो भाई, तेरा के बोलेगी? चुप रह ना तू, सो जा। रो ना। माँ, बहुत बापू जी हो, सही बात। छोरी, किसी की हिम्मत है कोनी कोई बोल चे गली में। नको थारे रुपया की पीवे होगी। माँ, बहुत भुंडी भुंडी सुनाई है। कोई ना। और वे भी ना सुनाते। किसे के भी जब बाबू का जिक्र आ जा ना, सबे सुनान लाग जा है। सारे गांव में नू बदनामी करवा रखी है बाबू ने तो। बेटी, दारू पीवे है, वो क्या करे ना? हीणे की लुगाई सबकी भाभी, और तकड़े की लुगाई सबकी चाची ताई। म्हारे में टेम में इसा गेर रखा इसने। डट जा, बांध दी तेरा पे खागड़ है। हाय माँ, तू समझा नहीं ले बाबू ने, इज्जत का कति भट्ठा बिठा रखा है। ए बेटी, के सुधार लूं, आपे सुधरेगा ही भी हो। अरे साल दो साल में तेरे पीले हाथ कर दूंगी, तन्ने के टेंशन सै? माँ, टेंशन क्यों ना है, मैं तो चली जाऊंगी, मेरा तो ब्याह हो जाएगा, तुम भी तो इसे गांव में रहोगे। कोई ना। थमने लोग नहीं कहेंगे किमे। किमे ना कह, तू चिंता ना कर, मैं तो आपे खेल लूंगी, सुन लूंगी सबकी, और मैं बराबर सुना भी दूं हूँ। और उस कुत्तकासी ने तो आण दे काले, उसने के किमे काम कोनी पड़ेगा। 20 बका है मेरी धरण ठाइए बेबे, ये मेरी कोडी बाक देखिए, ये मेरी बहू की धरण ठाइए, आण दे इबका मेरी शौक न उरे। माँ। पाड़ नहीं दूं तो बीच से। मैं ना जाऊँ उनके घर। ना जाइए। भुंडी भुंडी कही मेरे ते। मत जाया कर, उरे बुला दूं मेहंदी आली ने, बावली बेटी क्या खाई तू? मैंने तो न्यू सोची थी, उसने अच्छी मेहंदी लगानी आवे, मेरी भाभी राजी हो जाएगी। फोन में काढ़ के ना मेहंदी तू लगा देगी, तने पेन चलाना उसने, पढ़ रही से ना, मेहंदी का भी के लाना। चल मैं धोरे बैठ के मैं कढ़वाऊँ फोन में ते भाभी पे। ठीक सै माँ। हाँ, तेरी भाभी काढ़ देगी फोन में ते, तू लगा दिए। सोना ना, एक गिलास पानी दे दे ना। मर जा ना तू, कर दूं तेरी तेरहमी, जिमा दूं 12 बामण। सत्यानाशी, फोड़ दूं चूड़ी, तावली है, टेम ते पहला। सुनो के। हाँ। मैं न्यू कहूँ थी, काल की अपनी शादी की सालगिरह है, तो कोई रिश्तेदार किसे धोरे फोन करे है, कोई आओगा? हाँ, लगा ले टेंट, कोई कोनी आया कर दारू पीणिया के। मैं तो आराम तै बूझूं भाई, कोई आंदा हो आपका यार आराम तै के पूछे, तने बेरा है, दारू पी पी के उसने किते जाण जोगे छोड़ रखे, सारे गली आले, मोहल्ले आले मुंह पे थूके हैं। समझा ले, समझा ले। थमने थोड़ी बहुत शर्म भी ना आती के, सब किमे करते करते और दो दो आने के लोग इतनी इतनी बात सुना दे हैं ना, फिर थम उल्टे जवाब देण जोगे रहते। इस बाबू ने समझाते क्यों ना? शर्म का के करां, किते आण जोगे छोड़ रखे ना, किते रिश्तेदारी में छोड़ रखे ना, किसे पीछे लेण जोगे छोड़ रखे हैं। दारू अगला इतनी पीवे है, बेइज्जती करा रखी चुकरदे। अरे मेरे तो इतनी टेंशन रहे है, मेरे तो काम में भी ध्यान कोन जांदा। तो के करां इस बाबू का, नू बताओ। पाछे सी माँ ने लेके गया था पीहर, उनकी गैल्या जूत बजाया। यही काम। लोगां पे पीसे मांगे, दारू मांगे, या इज्जत थोड़ी है, नू बताओ। घणी बेइज्जती करवा रखी, बस पूछे ना, 10-10 रुपये मांग खड़्या हो वो किसे पे, 10 की पीऊंगा, 20 की पीऊंगा। और तो छोड़ो, काल ने छोरी का रिश्ता करना है, इस बारे में भी ना सोचे। इसे घर की बेटी काल ने कौन लेके जागा? एकली छोरी तो मतलब कोन राखे, माँ किसी है, बाप किसा है, भाई भाभी किसे हैं, सारी चीजां नै खंगोलै है। बेरा होगा इस बात का? बेरा है मन्नै, बढ़िया घर में रिश्ता होणा मुश्किल है उसका। बेरा है मन्नै, अर रिश्ता भी हो जाएगा, कोई बड्डी बात कोनी। छोरियां नै कोई ना छोड़ै, पर वाए बात है, बढ़िया खानदानी परिवार, इज्जत आला घर मिलना बहुत मुश्किल है। तो के करां, इब करणा तो किमे न किमे आपां नै पड़ेगा, वो तो पी के सो जा है। अर मेरे तो समझ में नू ना आंदी, समझावां भी कब? सबेरे पीवै वा सांझ नै उतरै, सांझ नै फेर पी ले है वा, अगले दिन तक नशा चढ़ा रहे उसका। समझावां भी जब खुद होश हवास में रहे। वो कोनी होश में, वो हमनै समझाण लाग जा उल्टा। हम उसनै समझां के वो हमनै समझावै? कोई ना, थाम इतनी चिंता मत करया करो, सारा दिन बाइक पे घूमो, बाबू की इतनी सोचोगे, खामखा किमे भी अनहोनी हो जा। उसनै खुद सोचनी चाहिए भाई, म्हारे घर में जवान छोरी है, तड़कै नै रिश्ता भी करणा है, ब्याहणी ठ्याणी, ये चीज, सारी टेंशन हम ठावांगे। कोई ना सोचे, खुद कुछ ना सोचे। सारे तो झाड़े झपटे लगवा के देख लिए। किते कर ल्यो बात, आजकल ये घणे बैद अर ये घणी दवाई पाणी दे हैं। किते किमे कोनी हो, बैद बूदा तै ना छूटै, अपणा आप तो छूटेगी, छोड़ेगा तो। ठीक है, बता दियो मेरे तक सांझ तक कोई और किसे तै बात हो तो उस हिसाब से तैयारी कर लूंगी रोटी पाणी की भी। किते छोरी का रिश्ता चलावां, पहला बाबू की अड़ेगी, बिड़दे बाप तो दारू पीवै है, बेटा ही पींदा। फिर नू है ना, प्रसिद्ध भी घणा हो रहा है। एक तो नू हो माणस अपणे घर में बैठ के पीवै अर चुपचाप सो जा है। पर्चे भी तो देश बिना के छप रहे हैं सब किते। यही तो बात हो रही है। चल ठीक है, जाऊँ मैं भी। इनका आप खामखा की टेंशन रह जा। नू भी ना देखता बेशरम। अक मेरे एक बेटा है, काल नै इसका किमे हो गया तो मैं क्यां कै लागूंगा? ले भाई, कोई रुकणिया कोनी गली में। विजय की बहू, और रुके के पे? के कह सै ताऊ? के कह सै? के कह दी छोरी तै? के कह दिया? हाँ? छोरी तेरै कोन्या के, छोरी तो सबकी बराबर है। हमनै कह ले तनै किमे कहणा तो। छोरी घर नै जाके रोवै थी। हाँ, ठीक है। और छोरी नै कह ना दी किमे। फिर के गलत कह दिया? ये भी तो धूत होया पड़या सै, तन्नै शर्म कोनी आंदी? हांडण आलियां में पड़दा। पे तू नू बता दे ना, तेरे तै पैसे लिए सै, थारे घर तै कदे दाणे पीपा भर आया हो मन्नै? हाँ? फिर क्यों थाम अपंग सो, अपाहिज सो, कौन थारा पीपे तार के आवैगा? नो, नो एंट्री। कमाओ और खाओ। खिन्नू की छोरी तो पूरे गाम में कहणिया कोन्या। ओहो। और तेरी के जबान निकल रही है। खिन्नू तो डीसी लाग रहा है जणू। मैं फिर सांझ नै ना तेरे घर नै मन्नै जाणा ही सै, फिर गली में ना लिकड़न दूं मैं, कदे सोचती हो। रोक के दिखाइए तू असली बाप का सै। अच्छा, हाँ। हाँ, तन्नै देख लूंगी मैं। चार ईंट के लगा ली, अर तुम्हारा घर नू सोचो हम टीरी खां सां। फिर तेरे क्यां तै आग लाग रही है? तेरे हाथ धरती में टकरे तै ला ले। म्हारै भी टुकड़ी बिछ रही है घर नै, अच्छी बात करो है, फिर टुकड़ी बिछ रही है तो तै बरतेगा, मन्नै देगा? फिर? क्यां का स्यान दिखावै है? बता दिए दर्द। के बता तो दी? सील होंदे नहीं, देर नहीं लगाएंगे। ऊपर तक बूझ सै के तू सोचै है? ओहो, रहण दे बेवड़ा, तेरी नाड़ियां ती पूंछ सै, और कितै पूंछ कोन तेरी। हाँ। वो था ना, सांसद भी पकड़ी किसने भराई थी? मन्नै। ओहो। और नू कहेगा था, कोई भी काम हो, ताऊ तन्नै नाटां कोन्या। क्यों मेरे गेल माथा मारै सै बेवड़ा? हाँ। किते नालियां में जाके मर, मूत पींदा नाली, नाली भी, या गली जब तक अपने दस्तक नहीं होगी, इतने गली बणे कोन्या, कदे सोचती हो? शर्म का तो खोट कोनी, हांडै बदनामी करता सारे कुणबे की। और मन्नै न्यू कोन देखे, एक छोरा सै, उन्नै कमा के हाणी ना बणे। मन्नै बेरा सै यो गली में चिंडरा खा या डोली, आज जाके फुड़वा सकूं मैं। मेरे गेल माथा ना मारे, चल, अपना राह नाप, बात कोन्या। सुथरा लगेगा। छोरी तै किमे कह दी ना, बर्दाश्त नहीं होगी। हाँ। घणे देखूं। ठीक सै। अच्छा आया। अरे गली में गोबर पाथा नू सोचा है, म्हारी ये गाल सै। हाँ, ठीक है। अब तन्नै मोल ले राखी है गली। घणा चौधरी सै तेरा भाई। अरे छोरी का रिश्ता मैं देखूं आई भाई, मैं जीऊं सूं के मर गया। और हमने कही है कोन तेरा भाई तै, बता। तन्नै ना कही तो के मन्नै कही है? क्यों कही? क्यां तै मेरी छोरी कोनी? मैं सुथरा देखूंगा, मेरी बेटी खातर बाहर कोनी पड़ी, कदे सोचदी हो। तेरे बरगा बेवड़ा। ठीक है। तेरे बरगा बेवड़ा के? बेवड़ा क्यां का? एक आधी बार घुट्टी सुट्टी दुनिया मारै सै, मन्नै मार ली। एक आधी बार? तन्नै तो नुए कोन बेरा कै बे पीणी सै, अर कै ढाल की पीणी सै। बाबू, तन्नै तो नू होश ए ना था कि मैं भी ब्याहणी हूँ। वो तो माँ नै आगा खींच दिया, जब अपने भाई तै कह दी, ना तो मैं तो आड़ै कुंवारी रह जूं। हे बेटी, इसी बात कोन्या, ये सारा सामान दूंगा, मेरी बेटी ना अच्छी बात करै। हे बेटी, के बात या बाट देखेगी? इब जीऊं सूं, तन्नै इज्जत ए कोन छोड़ी, तन्नै मार के तन्नै जीऊं दे जी मैं। अरे बेटी, वो आ भी गए ना तेरे मामा होर। अरे मन्नै बेरा थाली में 1100 रुपया तो ऊपर घाल दे, तो मेरा नाम बदल दिए। वो 100-100 रुपया ही सूट ले आऊंगे। इज्जत वाली के बात करो, पहले तो बताओ, इज्जत सै भी थारी? भाई, सारा गाम राम राम करे सै और फिर घर में बड़दे कड़ाबाजी हो जा सै। मजे ले वे, राम राम कोनी करे। बदनामी के मजे ले हैं बाबू वे। और जो काम तमने करने चाहिए थे, फर्ज थमने निभाने पड़ रहे थे, मेरी माँ निभा रही है। कित की माई ढा मार दी इसने, नुका निभा दिए। अच्छा, तू चल्या क्यों ना जा किते काला मुंह करवा के आड़े तै? क्यों, मन्ने कोई भुंडा काम कर रखा सै, काला मुंह करवा दूं मैं मेरा? और तेरे पै औलाद तो पाली कोन जांदी, पीवै सर सो जा सै। तेरे भाइयां ने पाल दिए, और जो नू ही घर हो गया यो। काम करूं सारा दिन खेत में, काम करूं मैं, करे छोरा करे काम। मन्ने बेरा सै किसी ठीक खास है। ये तो मेरा छोरा ठीक सै। हाँ। यो जाओगा जेल में। क्यां तै? परसों रात ने के बेरा किसके बड़ गया पी के दारू, और वा केस करेगी। आज का पंचायत का नाम ले रखा उसने। सत्यानाशी, किसके बड़ गया? मैं तो किसे कोन गया भाई। सवेरे बेरा पड़ जाएगा आपे, तो पुलिस आओगी ठाणे लाल बत्ती वाली वा। अरे मन्ने तो, हाँ, हाँ, डट जा, इब याद आई मेरे बात। अर जिनके बड़ै इतनी खतरनाक लुगाई है माँ, वा तो मानने कोनी कुकरे भी। हम खतरनाक ना लुगाई सै के शेर सै, हमने ढाल की लुगाई देखी सै, अच्छी बात करे सै। किसके गया था बाबू? मेरे जोड़े तो सारी गुठा मान सै। अरे वा छोरी ने कड़ियाबाजी करे थी ये, मन्ने गली में कह दी, मेरी बेटी तै कह ना, डट जा, मेरी बात पूरी हो जान दे। मन्ने कह दी, मेरी बेटी तै किमे कह ना दिए, ना नौ दो ग्यारह चक्कर गाम तै कढ़वा दूंगा। हाँ। तेरी वजह से बोल ले मन्ने भी। किसकी बात कर रहे हो? नो, ए, उसकी कह सै। ए बेटी, वा उषा आगे पूछा है, वा सै। और उनने तो ना डोली भी गली में चिन रखी सै, फुड़वाऊंगा, आंखें जिब्बे होंगी उनके, चिन्नू कोई चीज सै, बेरा लाग जाएगा उनने। आंख तो तेरी वा बनवाओगी, नू लिखवा के आ रही है कि मेरे चिपट गया पीछे तै आके ने। हे भगवान, इसे काम भी करण लाग गया के? कित डूब के मरूं मैं, कित अपने भाइयां ने रोऊं। अरे स्याणी, गाँव की सूं, देख मान, मैं आदमी सूं, मैं कोई बांदर थोड़ी सूं। मेरे पास ना, मैं नीचे बैठ जा, कोई बात कोनी, बता। मैं दूर तै बात करी थी उसकी, मैं छोरी का नेम कर दे मेरे बेटी के, ले, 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 मैं मेरा कसम ना खावे। अच्छी बात करे है। तेरा कोई बेरा नहीं, झूठा आदमी। अरे यो तो छोटा केस कोन्या, दारू पी रहा था किमे, और किमे लुगाई। ए बेटी, दो ए पैक लिए थे। मानहानि का केस लाया उसने। वो के हो भाई, मन्ने बेरा है कोन्या। लुगाई छेड़ दी, वो सै, नू चिपट गया उसके, सत्यानाशी। अरे तेरे घर ना लुगाई कोनी के? ये ढाल की बात कर दे, शर्म कोनी आएगी थाना में? हाँ, हैं? थाना में। ये वा पंचायत में इसी सी बात करेगी, के कित मुंह दिखाओगा, कित हम दिखाओगा? किमे बड़ी बात कोना, गाम की लुगाई है, जाके हाथ पैर जोड़ ल्यो, कर देगी माफ। जाके चाली। तो मैं चिमटे है कोन तो भाई, मैं क्यों पां पकड़ूं भाई? बाबू तेरा वो झूठ बोल रहा है के? दारू पिया पाछे कुत्ते तेरे मुंह ना चाटे हैं, यो तो ना उसरो है कोनी। देख स्याणी। मेरी बात सुन, माफी मांग लेगा, पां पकड़ लेगा तो वा केस उल्टा ठा लेगी, चला जा, जा। ना भाई, चाहे ये ढाल केस का लागो, चार बोर और केस लाग जाए मेरे, फिर मैं गलत काम का साथी कोन्या। देख। तू जाना पड़ेगा, ये तो गलती कर रखी है। भाई, मैं नेम कर दूंगा, मंदिर में बड़ के उस लुगाई के मन्ने हाथ भी लगाया तो। बाबू, पुलिस मंदिर में कोन बाड़े तने। खड़े हो। भाई, एक तो लात मैं स्याणी, मैं कोन जाता, ना जा। मारेंगे वे न्यारे, पीछे लेंगे वे न्यारे। अच्छी बात है। अरे पैर पकड़ेगा। चाल तो पड़े, एक बचा। तो भाई, हम दोनों जाओ, यो बाबू ना जावे, हमने क्या ही दिन का ना छोड़े इस गाम में। माँ, तू जा। ना जा। ये गाम राम में रहन दो। खड़ा ले, मैं पकड़ लूंगी। अरे रुक जा मेरी सासू, मन्ने ले जा थाने में। तो गलती तन्ने कर रखी बाबू। अरे काम किया भी कोन्या, लुगाई तू सा टक्कर ले सका, मेरी माँ जिया करती ने लुगाई एक नहीं बोल्या करती उसके आगे। अच्छा। हाँ? और तेरे चार आंख लाग रही, वा बोल जिया। हाँ, मेरी सुसरी तू कोनी किते काम की। बोलन तो कितने छोरा, कितने गलती कर रखी, रात में दारू पी के बड़े क्यों, तू अगले सीधा रुक्के मारे है। कोन्या बड़या मैं। अच्छी। माँ, तू चली जा ने। खुद तो यो कर गिंडूसा, अरे भुगतू ए माँ, बाहर हो जाएगी, चले जाओ, इतने गाम में इकट्ठा करे। मर जा बाबू। ए बेटी, चिंता ना कर, थाना माणे से जा, हाँ। ए भाभी, आ जा। बतेरी गाम में इज्जत से, एक फोन मारूंगा, आपे सुलट लेंगे केस ने। अपना बाबू क्या किया ना मने? तू बेटी रोटी राटी खा। कित गई है? हाँ, कौन सा सर है? कौन सा आजा। चाची, राम राम। राम राम भाई। बैठना। हाँ, बोलो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए, तेरे धोरै आए सां बेबे। के हो गया मेरे धोरै आई सै? कोई नहीं बेबे। अपना खसम ने काबू में करा, मेरे धोरै आई इतने। ए बेबे, उसकी तो गलती मानण आए सां। चाची, वो तो घूंट मार रहा था और उसकी गलती की माफी हम मांगण आए हैं। यो एक काम रह गया हमने, अक वो गलती करेगा, थम माफी मांगोगे। अड़े किमे लाई कारखाना सै, ठा के मुंह आ गया अड़े। अपना बाप क्यों ना समझाया तने? समझाण ने कसर कोन छोड़दे हम, रोज कलेश हो है, डेली दारू पीण पे म्हारा। ए बेबे। उसने शर्म कोनी आई के? और किसे के घरां बड़ जा तो वो जिंदा लिकड़ जा के? जब मेरा आदमी घर ना हुआ तो साला ने काट नहीं दे के? हाँ बेबे, बिल्कुल। मेरे भतीज ने बैठा, दिन में तारे दिखाऊंगी, बेरा पटेगा उसने, अक वो के करके गया अर बोलण का नतीजा का बेरा लगेगा उसने। ए बेबे। ठीक सै। देखे, जुआन तो तेरी बेटी घरां बैठी म्हारै, हैं? तन्नै बेरा मेरी बेटी कुआरी सै, ए कोई रिश्ता भी नहीं लेगा, इसे काम ना करे। अरे माफी मांगा, पैर पकड़ू मेरी बेबे के, छोटी बाण। के बोल्या वो? अब चार खोरे लगा के के राजी हो रही है? क्यों, मन्ने किसका के खोस लिया? अरे बड़न दे उसने, कान दे, जो साले के सर में ईंट नहीं मारी तो। अर सुण, मेरे पैर पकड़ी के हो, जाके संसद के पैर पकड़ो। के कहा था, मेरे संसद तक जान पहचान सै। कोई बात ना बेबे, कोई ना, तू मेरे कान देख ले। किसका नहीं देखूं मैं, मेरा कन देखूं, तेरे कन देखूं? कोई ना, आगे कोन करेगा, आगे चाहे बेशक काट के दाब दियो, थारा घर आ जा तो। शर्म का खोज कोनी थारे। हाँ, गलती मान। मन्ने के गलत कही थी भाई, मैं तो कोनी भेजूं मेरी बहुआ ने। तड़के तेरी मर्जी के बिना तेरी बहू किते चली जांगी के? तू भेजेगी तो, तो जांगी। कोनी जाऊं मैं। हाँ तो बेबे, मैं कोनी भेजूं। ठीक सै। म्हारी छोरी आगी। इज्जत भी कोई चीज होती होगी। मानू मैं गलती, और मेरी छोरी ने आणा ही नहीं था। अरे बेबे आगी तो कोई बात ना, सिर माथे, मैं तेरी गलती मान। थारे तो शर्म सै कोनी, दूसरे की तार ते हांडो थम। ठीक है बेबे, किम्मे भी कर ले। जमा डूबण की पकड़ राखी है। कोई बात नहीं चाची, इब बारी माफ कर दे, मैं तेरा बेटा। बेबे, तेरे पैर पकड़ू। ना, पैर ना पकड़े बेबे। तू फिर भी समझदार है, वो फिर भी दारू पियाड़ बात जगह। अरे मैं कोनी फैसला करूं भाई, चाहे कोई किम्मे कहो, एक तर लाख तई तो उसने इस जेल के जंगले दिखाऊंगी उसने। ना बेबे, ठीक सै। इतनी तो बेइज्जती फिर तेरी बराबर होगी। न्यू कहेंगे फलाने की लुगाई छेड़ दी। हे बेबे, ये उरे दाब दी बात। ना, घणे दिन हो गए बेबे, मन्ने तमाशे देखदे नी। कदे आवे सै, फिर तू बात संभालण आ जा सै, हजार बार मन्ने माफ कर लिया। अर ले सर उसने मैं पाऊं सूं टक्कर मारण ने। चाची, अपना काम राम का काम सै, अपन तो फिर भी काम पड़ेगा एक दूसरे ते। ये बात ठीक कोनी, माफ कर दे, कोई बात कोनी, होगी थी। हम गलती मानने लाग रहे, मेरी माँ आ रही है और मैं आ रहा। बेबे। भाई, एक बात हो सकै, फैसला कर लूंगी, लेकिन 5 लाख रुपए लूंगी फैसले के। इससे पहले फैसला करूं कोन्या। चाची, एक बात बता, वो बेबे। घर ना छोरी कुंवारी बैठी, मेरे पहले कर्जा सर हो रहा है, कित तै 5 लाख रुपए? उस बात का मन्ने मतलब कोनी, ठीक सै? अर ना तो जेल के जंगले सब कुणबा ने दिखाऊंगी। आए बेबे। हाँ, बेरा पाट जाएगा थमने। तू तो 5 किसे के घरां बड़न का नतीजा के हो? म्हारे पै तो 5 रुपये भी कोनी टाइम पर। क्यों कोनी? वो तो नू कह था मेरे टैल लाग रही सै, मेरे तो नू माया पड़ी सै। उसका के कारण का, दारू के बड़की मारे सै। दारू के बड़की मारे सै, म्हारे पे दारू तारेगा, फिर आपके घर क्यां पे तारो? कोई नहीं बेबे, 20-30 हजार रुपये डंड के ला दे म्हारे। ना, 20-30 हजार कोन लूं मैं तो, 5 लाख रुपये लूंगी। तेरा जी करे तो फैसला कर ले, ना तो जेल में जाण ने तैयार हो लियो बेबे। ठीक सै। 5 लाख रुपये? मन्ने उस चीज का मतलब कोनी भाई। आगी बात समझ में? तेरा बाप ने समझाया करे, दुनिया का बड़ता हांडे वो। मानदा तो कोनी, रोज समझावां, म्हारा भी जीना हराम कर रख्या है, टिकड़े कोनी खांदे हम रात ने। बेबे, कोई ना, मेरे कान देख ले। देख रख्या बेबे मन्ने तेरे कनी, देख के कहूँ हूँ मैं, नहीं तो जेल में जागा, रोटी जेल की खागा। ठीक सै, तेरे कनी देख के यो बात कही है मन्ने, अक मैं 5 लाख रुपये दे जाओ और फैसला कर जाओ, थारा जी करे तो कर लियो और ना टाल कर दियो, और मेरा माथा ना खाओ। चल बेटा। देख कित बैठे हैं, लो चाय पी लो। चाय। हेलो। हाँ। सो रहे थे के? सो के रहा था, मैं तो, टेंशन बन रही बहुत बड़ी। क्या बात हो गई? के बात हो गई? इसी चंडाल लुगाई है, 5 लाख रुपए बिना माननी कोनी। हाथ पैर सारे पकड़ के देख लिए। 5 लाख रुपये? 5 लाख रुपये। उन्हें शर्म ना आंदी गाम की गाम में? मान लो, जब 5 लाख दे भी दिए, वा के मुंह दिखाओगी? बाहर लिकड़न जोगी रहेगी वा? उसने नू सोचनी चाहिए, इनका घर का गुजारा ही मुश्किल तो है, इसका बाप सारा दिन यो दारू पीवे, कोई बात ना, होगी उस पर गलती, फिर के ये हेड लाओगी? वो तो ठान रही है, बस मन्ने तो 5 लाख रुपये, सीधी छाती ठोक के कहण लग रही है। हमने तो सारी बात बता दी, सारी बीण बता दी, माँ कित तै देवांगे। नू भी कह दी, म्हारी तो छोरी कुंवारी बैठी है घर ने। माँ आगे जिक्र करूँ के? देख ले, वो कर दे भी अच्छे कोन लागेंगे नहीं। यार, मैं नू सोचू थी कि अपने घर की बात कोई उड़े ना जावे, क्योंकि माँ ने इन बातां का बेरा ही कोन्या। अगर बाबू ने ये पुआड़े रच रखे हैं, जब मेरी माँ ने नू बेरा पड़ जा, मैं इतनी दुखी हो रही हूँ इन चीज़ां ते, वा एक मिनट भी कोन छोड़ मन्ने आड़े। पर ये मजबूरी का काम हो गया, माँ तो बतानी पड़ेगी। पर हाँ, किमे झूठ साच करनी पड़ेगी माँ आगे। कहूँ के, वा बताओ। कहना के था, कह दिए, माँ की लड़ाई होगी पड़ोसन गेले, अर बाबू बीच में बोल पड़ा, उसकी एफआईआर कटवा दी। ठीक सै, यही बात कहूँगी कि दारू वाली बात तो माँ बर्दाश्त कोन करेगी, और जब बेरा भी लग गया तो रुपया की मदद कोन करेगी। माँ का सिद्धांत इसा है। एक बार थम फोन दे लो। बेरा कोन्या, मानने भी एक ना इस बात ना, रुपये तो सै माँ धोरे, दे देगी, इसी बात कोन्या। हेलो। हाँ बेटा। माँ, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता। बस माँ, म्हारे तो बहुत बड़ी मुसीबत आके पड़गी। मुसीबत आके पड़गी? के बात है? वो मेरी सासू की लड़ाई होगी पड़ोस में, म्हारा वा सै एक उषा, उसके बहू गुड़गाम तै आ री है, वे दिल्ली गुड़गाम आली सी हो, तने बेरा है, पढ़ाई सिखाई राखे उसने, तो लड़ाई होगी उसकी मेरी सासू गेल्या, और मेरा सुसरा बीच में बोल पड़ा, तो मेरा सुसरा का हाथ उठ गया उस पर माँ, और वा जाके FIR कर आई। ओहो, ये तो गलत होया बेटी। माँ, इब वा केस कोनी ठांदी, और केस बन गया घणा ठाडा। वा नू कहे, केस ठाण के 5 लाख रुपये लूंगी। 5 लाख रुपये? इसी के उसका गोली मार दी थी उसने? माँ, तन्ने बेरा ए है, अड़ोसी पड़ोसी तो इसे हो हैं। अच्छा, मन्ने तेरे धोरै ज्यां मारे फोन करया, माँ, तू म्हारी साध दे ना 5 एक लाख की, दे देंगे तेरे तै धीरे धीरे करके, क्योंकि तू नू देख, तमन्ना का भी रिश्ता इब पक्का करया है, तो माँ, वो उसके भी मान ले छोटा मोटा किमे प्रोग्राम करांगे तो वो भी हमने दाएं बाएं ते ठाणे पड़ेंगे। ठीक सै, कोई बात कोनी, मैं लेके आ जाऊंगी, चिंता ना करे मेरी बेटी, ठीक सै ना? ठीक सै माँ। और हो जिब दे दियो, कोई आंट कोनी मेरे इब्बे। माँ, सोमी तो बहुत टेंशन में जा रहा था इस बात ने लेके। तने बेरा है, बाहर आणा जाणा, रोज रोज बाइक पे घूमणा फिरना दाएं बाएं। मैं तो इन तो बतेरी समझाऊं, इतनी टेंशन ना लिया करो। हाँ, तो कह दिए तू बटेऊ ने, टेंशन ना लेवे, नू कह माँ आ जाएगी रुपये लेके न। ठीक सै माँ। हाँ। आ जा तू आज। ठीक सै बेटा, आ जाऊंगी आज। माँ आवे 5 लाख रुपये लेके, ले तो बढ़िया हो गया काम। बस माँ का आगे या बात नहीं जानी चाहिए अक बाबू ने दारू पी के नू नू धुम्मस तार दिया। या बात तमन्ना के काना में कै भी काढ दो और माँ के काना में कै भी काढ दो, और बाबू ने थोड़ी देर खातर फरार कर दो आड़े तै। भेजना पड़ेगा। हाँ, बस टा दो। काल की तो माँ आण लाग रही है, इब काल बात करूंगा। दिमाग जा लिया के जम्मा? इब कह दो जाके। हाँ, इसी हवा चल रही जा भाई, दिक्कत है कोनी किमे। शिमला बरगा काम हो रहा है जमा सही भाई, सारा बाबू। दोफारा कट गया देख। कौन पिया गया? फेर पी ली? हाँ भाई। किसे किसे मांग मांग के पिए जा, तन्ने बेइज्जती करवा रखी है। बैठा हो। भाई, डट जा, डट जा, डट जा, उठ लूंगा मैं। पाया का बेटा, जी कोनी लिकड़ रही है, कद तू नू सोचे। इतने तू उठेगा, इतने मेरा जी लिकड़ लेगा। डट जा। मेरी बात सुन ध्यान तै। सै के किमे होश? हाँ, ये बता भाई। तू नू कर, ओड़े जटीपुर चला जा, मेरे चाचा राजू धोरै। जटीपुर? हाँ, ओड़े रहिए तू। और तो देवी की जाते हैं लोग, मन्ने के जाते नहीं सै भाई। वो मशीन चलाया करे, टेलर सै वो, उसके धोरै रह लिए तू कुछ दिन। इतना पंगा छेड़ दिया इसने, निमटा भी तो क्यूकरे। क्या का पंगा? क्या का पंगा? बता। तेरी कौन 5 लाख रुपए मांगे है? क्यों? किमे तो गोर घाल ला। इसा क्या मर्डर कर दिया खीनू ने भाई, 5 लाख रुपये मांगे सै, बता। मर्डर कर दिया। गली में दो बात कर ली तो फिर तो करड़े काम हो गया भाई। यो तो मर्डर हो गया, कै तो वा मरेगी, कै फिर हमने मरना पड़ेगा। उसने नू कह दिए, उषा है वा, नू कह दिए, मेरे बाबू के लिए तेरा आदमी बात कर लेगा, गली में 2.5 लाख रुपये दे दियो, तू लुगाई सो तो लोग सै। कर ली बात तने, देख ली, उसके पैर हमने पकड़ लिए, अगली क्यूकरे मानदी कोनी वा, जीना हराम कर दिया कती। हाँ भाई, नू बता, क्या तै कोनी मानदी? सिर पे थामने चढ़ा ली वा, बार बार जाओ हो, 2 दिन भीतर भी नहीं राख सकते पुलिस आले मन्ने, और रखेंगे, सोच समझ के रखेंगे। बाबू, मैं तने सही समझाऊँ, मेरा हो लिया दिमाग खराब। अर तने मैं जित भेजूँ हूँ ना, ओड़े चुपचाप चला जा। ना तेरे बाप को मारेगा के तू, नू बता दे भाई। हाँ? ले बोल, उल्टी बात करने ला रहा, मारेगा के? तू ऑर्डर इसा दे है कि मैं तेरा बाप कोन्या, तू मेरा बाप सै। हमने मरना पड़ेगा, देख लिया ढंग, आखिर में मरना पड़ेगा। क्यों? जियो, जिंदगी जियो, जीने दो। शांति तै मेरी बात सुन ले एक बारी। वा तेरी चौधरण बुला रखी है, 5 लाख रुपये लेके वा आण लाग रही है। इतने यो काम नहीं सुलझता, इतने तू ओड़े रहोगा, नाम नहीं ले देगा आण का। आँखां ने फोड़ेगा के आंगली दिखावे, आंगली उस लुगाई ने दिखा, नू 5 लाख होने मांगे। ले मैं जाना उसके घर ने, बोल। तेरे समझ में कोनी आंदी के? वा चौधरण आण लाग रही, 5 लाख रुपये जो तने कांड कर रख्या ने, उसने सुलझा दे, क्यूकरे उसका बता को राखी, के तने दारू पी के यो कांड कर रख्या है। अच्छा, चौधरण आओगे? यार, मेरे पल्ले कोनी पड़ी बात, चौधरण आओगे? भाई, फिर तो मैं कोन जाऊँ, आड़े रहूंगा भाई। यार, मैं तेरा रुक, रुक बेटा। चला जा तू। चौधरण तै मिलूंगा, राजी खुशी का बेरा पाड़ांगे उसतै। आण दे, मेरा जी लागेगा, उसके बिना तो घर भी सूना हो रहा सै, कई दिन होया ही उसने। फेर मिल लिए तू, फेर मिल लिए। एक बारी इसने कांड ने सीधा कर ल्यां, जो तने मोस राख्या यो कांड। ये कांड तो धूमा पर्ची न्यू ही बण्या करै। एक हमने किते गाम राम रहण जोगा छोड़ेगा, छोड़ेगा? डट जा। हैं? यार, पैसे कड़ै गए? बेटा, 100 का दे दो एक बार। मेरे पे कोन 100 सा रुपये, 100 का दूं तने मैं? रोज रोज कदे 20 मांगा तू, कदे 30 मांगा तू, और काल सतीश पे भी तने 20 रुपये मांग लिए। बीड़ी ले आया था, दे दिए तो उसकी। मैंने कह दी थी, छोरा दे देगा अपन। तने भूंडी बेइज्जती करवा रखी है गाम में कति भयंकर आली। मैं डाका कोन मारदा, ईमानदारी ते मांगू भाई मैं। क्यों मांगे तू? के तेरे आग लाग रही है भीतर में? रोटी खा ले, दूध पी ले, या दारू ब्याह राखी के तेरे? कोई उम्र कटगी, थोड़ी रह रही सै, कट जाएगी। आ, तेरी नू तसल्ली नहीं, आगे तू ठीक रहेगा, तू चला जा बस। बस मेरा टॉप फुलर खराब हो जाएगा, तू चला जा। यो के हो भाई टॉप फुलर? जो तने थोड़ी देर में बेरा पड़ जाएगा, वा तो पुलिस वाली ठा के ले जावेगी तने वा। तू चिंता ना कर, एक सांसद धोरै फोन मारांगे। चल खड़े हो। सारा काम सुलट जाएगा, ठीक सै। चल उठ ले, तेरा बैग वुग सारा तैयार करवा रखा है। सारा गांव के बीच में इज्जत करी थी। हाँ, हाँ, मंत्री बेरा, मंत्री कितनी इज्जत कर रखी है, कितनी कमा रखी है। इसमें न्यू देख, किते कंडा कुंडा तो नहीं, मन्ने लग गया टंगे, मैं अटक गया। पर है ना इसने सुसरी। चौधरण। हाँ, राम राम। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सां। अच्छा, थारे पे मंगवाए हैं के रपिए? हाँ, के बात होगी फिर? हैं? के बात होगी? के बात के? रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे है। फिर तेरे पे मंगवावेंगे तो उनके धरतियां माटे करे, इसे काम करे नहीं, जो ना भुगतने पड़े। के बात है? मन्ने तो नू लागे केस तो नए कर रख्या हो म्हारे चौधरी पे। हाँ, मन्ने कर रख्या है। इसा के कर दिया था मेरी चौधरण ने, जो तने केस कर दिया उस पे? चौधरण ने? तेरा चौधरी ने करया है। तेरा चौधरी दारू पी के मेरा घरां बड़ गया, उसकी क्या हिम्मत वो मेरा घरां बड़ जा। इसी कोई बात कोनी, ठीक सै। 2 साल हो गए मेरी छोरी ने ब्याहे, अर दारू जरूर पीवे सै, इसे गलत काम ना करे मेरा चौधरी। अरे यो तो मेरा माँ आदमी घर में कोन था ना के वो जिंदा लिकड़ जा, उसने पाड़ के नहीं धर दे वो। किसी किसी बात करण लाग रही सै, जब मैं न्यू कहण लाग रही, 2 साल तै मेरी छोरी ब्याह रखी सै, अर म्हारे भी घर आओ सै, मान ली भाई घूंट सूंट ले लिया होगा, लेकिन गलत नहीं हो सकता मेरा चौधरी। फालतू बात ना करे, तेरे में कमी पाओगी। रहन दे, सारे गाम में थू थू हो रही सै, ठीक सै, सबने बेरा जिसा सै उसा। बेशक हो रही हो, लेकिन ये जो तू इल्जाम लगाओ ना, ये गलत लाओ सै। मैं गलत किसे गेल कोनी करूं, उसने मेरे गेल गलत करया है, ठीक सै। मेरा तो जचा कोनी। तू खामखा के रुपया ऐंठण की मारी करे सै, मन्ने बेरा पट गया। मेरे पे बतेरा रुपया सै, ठीक सै, मैं रुपया बेसर इस ताली लुगाई मैंने सारी बार देखी सै कोर्ट में खड़ी। हाँ, तन्ने हाँ, देखी है, कदे राजी हो रही है। बेरा पड़ जाएगा घर। हाँ, मन्ने बेरा पड़ जाएगा, मन्ने मेरी बेटी को जान दे, भोंकै ना। मन्ने इब्बे बेरा लग गया, तू सै निकम्मी। तन्ने बेरा लग जाएगा, चली जा। अच्छा, सारी बातां का ज्ञान कोन तन्ने। आ जाना, आ जाना। ओहो, चौधरी आगी। राम राम। के हो रहा यो? अरे, राम। ये कोन बेरा के करूं, के नहीं, कौन सै कौन नहीं। के करो माँ जी हो, क्या तुम्हारा हो? अरे, न्यू तो देख लियो, चुप हो जियो और आप भी आड़े। फिर करवा दी होगी बेइज्जती। मैं तो राम राम करूं सूं, यो गंभी भरण बाजे सै। न्यू कोन देखे कौन आया सै, कौन नहीं। अरे उडाल बेटा, तेरा बाबू गलत कोन्या, आगा झोंक हो गया था, थोड़ा न्यू करके न्यू करूं था मैं। तेरे बड़े झोंक हो, फिर इतनी पिया कर, हिसाब से रह ले तू। हाँ। देखिए, ढंग तै खड़्या भी कोनी हो जांदा इस आदमी तै। अरे किसे ना आदमी आगे तो इसकी बेइज्जती रख रहा करे। के राम राम जी? के हो रहा है इसके? इतनी दारू क्यां तै पीवै यो? भाई। पी ली होगी जी, के करां? हाँ, आ जाओ आप, आ जाओ। की बात होगी माँ? पर के बात के बेटी? चौधरी भीतर जान दो, आ जाओ। गलत वो करे है, नू गलत भरण बाजा। ना, इसी बात कोनी स्याणी। चुप रह जाओ। माँ, कोई ना, तू आजा भीतर, आ भीतर बैठ के। ना, कोनी भीतर जाना। और चल, अरे 1 रुपया ना दूं। जान दे ना जेल में, जेल में जाण जोगा सै। चाल, मतलब, मन्ने कड़े लेके जागी माँ? मैं घर ने लेके जाऊंगी, कोन छोड़ूं इसे सत्यानाशिया के। माँ, तू किसी बात करण लाग रही है, इसमें उनकी क्या गलती है, नू बता, जै ये पीवे है तो। उनकी सारी गलती है। क्यों नहीं कंट्रोल करदा अपने बाबू के ऊपर? क्यों नहीं समझांदा? माँ जी, सारे काम करां हम, आपकी बेटी तै पूछ के देख लो, दिन रात टूक कोनी खांदे हम इसकी टेंशन में। लिकड़ जाओ फेर आड़े तै, जरूरी इस बेगन धोरै रहना? तो बालक थोड़ी समझा दे। मैं पहले कहूँ थी थारे तै, अक भेज दियो इस बाबू ने किते बाहर, मेरी माँ आवे इतणा पर ना। अर वा एक पड़ोसण मिली थी जिसने केस कर राख्या, वा सागी ए कह थी, मैं उसने लड़के आगी थारी खातर। वा ए सही सै। कोनी मान्या, भेजूं था, काढूं था, कोनी लिकड़्या। देख, देख इसका जू। ना मैं मेरी छोरी ने लेके जाऊंगी। और ना मैं छुटांदी, और ना थारे केस में मदद करूं। तू रह लिए एकला आड़ै, फिर दिन रात पिए जाइए, हम जावां लिकड़ के, और के करां? स्याणी, समझा। अरे इतना दम सै मेरे, मेरी बेटी ने मैं बैठ के खुआ सकूं सूं। देखी इतनी डाढ़ मारे सै, देखिए बेटा। थोड़ा बेटा। चलो माँ जी, आ जाओ, चाय पानी पी लो घर ने, आ जाओ, बैठ जाओ। एक तो लाख तक कोन जाऊं मैं भीतर, और तू भी नहीं चाली ना, तो न्यू सोच लिए मेरी ओड़ की तू मर गई। माँ, तू के बोलण लाग रही है? किसी बात कर रहा है तू? तन्ने समझ में कोनी आंदी के? ठीक बात करूँ हूँ मैं, और तू हो ले अग्गै ने। चौधरण, म्हारा घर उजड़ जाएगा, मान जाओ। ये बस रहा है। माँ जी, पहले हमारा यो कोई बसण बस कोन रहा थारा घर। मेरे बहू बेटे तो सुख तै बसैं हैं कि यो ऐसा नार के सुख तै बसैं हैं? मेरी बेटी ना बताओ के मन्ने बेरा कोन लगदा। कोई बात नहीं। कितना दुख सै इसने। मान जा। रोज के उलाहणे आवे। इससे शर्म तो मर जा माणस तो। अगर रोज के उलाहणे, बालक कोनी। सोच के देख। के करां जी? तो कोनी पीवां चौधरण, टाळा कर दें। ठीक सै। माँ, माँ को मेरी बात तो सुन। बेटी, छोरा। स्याणी, रुक तो। अरे रुक जा। स्याणी, गलती तो मेरी ए सै। तेरी गलती कोनी, इसकी सासू सै, बहू ने ना ले जा तो क्या ना मेरा बेटा मरा आज। ना, मन्ने उल्टे काम करे, दारू पी। हाथ में मेरे बेटे तै हाथ धो के बैठ गया। ना बाबू, और पी ले। मेरा दारू ए तेरे खातर सब किमे है। यो को मरया ने, इसकी को आई ने मौत। तेरे दारू ने मेरा भाई छीन लिया मेरे ते। बस बेटी, ये लिख रखे थे अपना करम में। भाई, यो कान पकड़े भाई, मैं जिंदगी में कोनी पीऊंगा यो जहर। इब कैसे, इब कितनी ए पी, कौन रोकेगा इतना? भाई। सोमी। भाई, खड़ा हो ले। ना छेड़। भाई। माटी पड़ी है यार। घर में कलहबाजी हो सै ना, बहुत छोड़ देना चाहिए। देख, तन्ने खा ली। मैं हूँ तेरा दोषी, ठीक है। तू मेरा दोषी। मेरी वजह तै यो कांड हो गया। ए भगवान। बाबू, ये जिंदा कोनी होवे। किसे ना करिए। इसकी जान ले ली। बेटी, मैं दुख तो मेरे भी सै, मेरा बेटा। तेरे क्या का दुख है? तेरे दुख हो तो तू दारू छोड़ देवे। बेटी, बेरा कोन था कि वो काम हो जाएगा।